بسم الله الرحمن الرحيم। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद इन्आमिल्लाहि व इफ़्ज़ालिहि।
اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد إنعام الله وإفضاله.